राम राम बे सारे भाणा ने। एक ग्यास की कथा सुणावेंगे बे, या प्रमोदनी क्या कादसी है, कातिक उतरदे की शुक्ल पक्ष की कादसी है बेबे। या भगवान ने 4 महीने हो गए सोंदे ने, अर सुते उठेंगे आज। इतनी बढ़िया कादसी है या, तुलसी मैया का तो ब्याह है बे। जिसका आंगण में तुलसा है बेबे, सारी बाण तो लाल चुंदड़ी उढ़ाइयो तुलसा ने। लाल चुंदड़ी का बहुत बढ़िया मातम है बे, इसका श्रृंगार ले आइयो। श्रृंगार जो सुहागण है, भागण है, वहाँ अपना श्रृंगार दे दो। अर बे अपनी नणद ते दे दो, चाहे जेठ की बेटी ते दे दो, चुंदड़ी उढ़ा के इसने रो श्रृंगार। सुहागण भागण अपना। लाल चुंदड़ी उढ़ाइयो बे तुलसा मैया ने, देखो लाल उढ़ा रखी है बेबे। बेबे या बहुत बढ़िया कादसी है। 4 महीना में सुते उठेंगे भगवान। अतः इसका बहुत बढ़िया मातम है बरती रहण का। जो मान ले नौमी ने नेम लेकर 10वीं ने एक टाइम खाकर फिर निर्जली रहेगा ना, वो करे ठंड। अरे काढ़ा नहीं दे, जवाब भी दे दो, हाँ भैया, बात नहीं। जो नौमी ने नेम लेकर 10वीं ने एक टाइम खा, 10वीं ने फल खाकर ग्यास निर्जली रह ले, उसके तो मोक्ष के द्वार खुले हैं। और जो एक टाइम भोजन कर लेगा, मान ले ग्यास ने ना बरती रह जा, एक टाइम भोजन करेगा तो एक टाइम के पाप कटेंगे, एक जन्म के पाप कटेंगे। हाँ। जो साबत दिन बरती रह जाएगा ग्यास ने, उसके सात जन्म के कटेंगे। और जो बेबे 3 दिन का उपवास करेगा ना, उसके तो बैकुंठ के दरबार खुले हैं। इतनी बढ़िया कादसी है या, मोक्ष देने वाली प्रमोदनी कादसी है या। बहुत बढ़िया है बे, सारी बाणा ने कहूँ हूँ हाथ जोड़ के बे, जिसमें हिम्मत हो सारी बरती रहियो सुथरा डाल। अतः बे कांता एक या तो थी बे प्रमोदनी कादसी की कथा। इब सुनाऊंगी तने बेबे। जुकर ग्यास की कथा सारी एक सी है बे, कोई सी भी कह ले चाहे, जुकर अलग अलग डम्मे हैं उनके, हैं, वो कादसी की ये कथा। हाँ। एक बूढ़ा व्यक्ति था बे, उसका एक बेटा था। हाँ। एक बेटा था, तै कती जवानी पहर में उसकी घरआली गुजर गई थी। हाँ। और उस बेटा ने छोड़ गई थी छोटा सा। हाँ। छोटा सा छोड़ गई, तब बे उसने मुश्किल तै पाल्या वो अपना बेटा, माँ पाल लिया करे बालक ने। हाँ। बाप का बालक पालना बहुत मुश्किल हो जा है। हाँ। बे उस आदमी ने इतनी हिम्मत करी, हाँ, इतनी हिम्मत करी, बे उसने जड़ा वो अपना बेटा पाल दिया, हाँ, माँ की ढाल, ना उसने और ब्याह करवाया। हाँ। बे पाल पड़ोस के ने और पढ़ाया लिखाया, बेबे नौकरी लुआया, हाँ। फिर उसकी शादी कर दी। हाँ। शादी कर दी तब बेबे इतनी कामल बहू आगी, हाँ। कति बढ़िया लखण की, हाँ। बहुत बढ़िया बहू आई बे उसका। हाँ। आई त ओ बहू आगी बे, जब तो आप पोया खाया कर दे बाबू बेटा। हाँ। फिर वा बहू अपना पोण लागी बेबे को सब्जी रोटी सारा सौदा, बढ़िया लखण की बहू थी। हाँ। लागी करण। अत ग्यास आगी। हाँ। 5-10 दिन पाछे ग्यास ने तो आणा ही था। हाँ। ग्यास आगी तब बेबे वो बूढ़ा बोल्या, बेटी है, बोल्या, पिताजी रोटी खा ले। हाँ। अक बेटी, मैं तो ग्यास का बरती रहूंगा। हाँ। बरती रहूंगा तो बेटा मैं ना रोटी खाऊं। हाँ। अक और पिताजी? अक मैं तो बेटा चाह पानी पिया करूँ, बस मैं कुछ खाया ना करता। हाँ। और तू न्यू करे, नहा धो के और रसोई साफ करके बेटी मेरी तो तू एक कप चाह बना दिए। अच्छा। बोला, ठीक है पिताजी। हाँ। बेबे उस बहू ने नहाई धोई, रसोई साफ करी, हाँ। चाह चढ़ा दी अपने सुसरे की। हाँ। चाह चढ़ा दी तो बेबे एक पड़ोसन आ गई। बेबे बस्या देख के तो कोई का दिए खुश हो है, हाँ, भगवान। हाँ। ना तो बसे ने देख के तो तकरीबन काली ए मानने हैं पड़ोसन, हाँ। है ना? हाँ। या पहला भी थी, या इब भी नहीं है, या पहला, हाँ, भी थी। तो बेबे एक पड़ोसन आ गई। हाँ। आ गई तो बोली, आए बेटी, के करे है? अक आ जा दादी। हाँ। अक आए फिर कुछ कर दी भी होगी। ए दादी, मेरा सुसरा बरती है और मैं चाह बनाऊँ अपना सुसरा खातर। हाँ। ठीक से बेटी, बना दे। हाँ। बे कुछ नहीं कही, बूढ़ा उड़े ही बैठा था। हाँ। चली गई, चली गई तो थोड़ी बार दोपहर का टेम फेर हो गया, 2-2:30 बजे का। हाँ। फेर आई बे वा तै। हाँ। इब जिसकी आदत बेबे, हाँ, चुगली चर्चा करण की, चुगलखोर के करे बिना रहवै है। हाँ, वो तो मौका देख। चुगलखोर बोल्या चुगली में राजी। हाँ। अटै कोन्या करे बिना। चुगलखोर तो चुगली में ही राजी रह्या करे है, उसने ना तो भगवान का नाम अच्छा लागे, हाँ, ना उन्हें सत्संग भजन अच्छे लागे। वो तो बस न्यू मौका टोह्या करे, तने कोई, हाँ, तेरी मेरी कहण आला पावे, मिल। बे वा 2-2:30 बजे फेर आगी। हाँ। फेर आगी तै बेबे, आए बेटी के करे है? आजा ताई। आके, चाह बनाऊं, 2-2:30 बजे का टाइम हो गया मेरे सुसरे खातर। हाँ। अब बरती है, चोखा बेटी बना दे। बेबे फिर चली गई। हाँ। वा तो फिर बेबे ना मौका लाग्या उसका चुगली चर्चा करण का। हाँ। भरी भराई हांडे गई। हाँ। आके कोड बा मौका लाग गया तेरा। हाँ। बेबे हांडे गई, उन्हें तक रात मुश्किल काटी। हाँ। रात ने न्यू कोड बा इतरा मौका लागेगा। हाँ। बहू सिखाण का। वा तो बे तड़के ही आई। हाँ। तड़के ही बूढ़ा बाहर घूमण फिरण चल्या गया। हाँ। बेटा अपनी ड्यूटी पर चल्या गया। हाँ। रोटी पाणी खा के। वा तो तड़के ही आई बेबे। हाँ। आए बहू राणी के करे है? हाँ। आजा ताई, राम राम। हाँ। कहाँ बेटी आगी? हाँ। अभी भी बैठणा दे दिया, इब जात गई थी, वा तो बैठावेगी। हाँ। इब उसने के बेरा या तन के कहेगी। हाँ। बेबे उन्हें बैठणा दे दिया, पहला तो पीढ़े होया करदे वे, कुर्सी कार्सी तो यहीं पे चाली है। पीढ़ा दे देंदी, बे खाट बिछा देंदी, बैठ गई। हाँ। बैठ गई तै बेबे लागी बतलाण। हाँ। या बात, वा बात, आए बहू राणी, हाँ ताई, हाँ। सुणा, इतना सुसरा क्यां के व्रत करया करे रोज की रोज? हाँ। के बहम हो रहा है, के है ये व्रत बारत? हाँ। ए ताई, मेरा सुसरा ग्यास के व्रत करया करे। हाँ। और कुछ नहीं खांदा बेचारा, चाय की घूंट पिया करे। हाँ। ये कुछ ना ही है व्रत बारत, खामखाई फंड कर रहा है। हाँ। के धरया है इन गए फंडा में। हाँ। आए हैं व्रत चाल कर ने। हाँ। चाह पीने का मारया कई कई बार चाह मिल रहा है, ऊँ ना मिल रहा इतनी बार। हाँ। ये बेबे जड़ा उसने उल्टी सीधी उस बहू ताई, हाँ, उसका तो बेबे कति पंप मार कर, वा तो सही भरती ठाडी। हाँ। ठाडी भरती बेबे, या सीख तो तोली लागे है, हाँ। सीख तो बिला पत्थर न फोड़ दे। हाँ। वो मुंडी ले ले उसमें। सीख तो पत्थर न फोड़ दे। हाँ। आराम देता। आता बेबे, उसका तो पट बेगी, हाँ। पट बैठगी बे भरी भरी फिर रहा है। हाँ। भरी भरी फिर रहा है, बूढ़ा ने टूक पानी दे दे, हाँ। बोला चाला कुछ हाथ नहीं। हाँ। ओ, 15 दिन पाछे वा तो फिर गैस आगी। हाँ। इब उन्हें तो बे बरती रहना था, गैस ने दी आणा, हाँ। गैस तो 15 दिन में आवेगी, बे जीव जागेगा जो देखेगा, हाँ। जो चल्या जागा वो के देखेगा। हाँ। पल का भरोसा नहीं इंसान का, हाँ। इतने यू सांस चाले है, यू एक बार बाहर आवे, एक बार भीतर, एक बार बाहर, एक बार भीतर, इतन तो माणस जीवत है। हाँ। और जब यू आके न एकदम बाहर छूट जागा, भीतर, हाँ, कुछ नहीं, कुछ नहीं। फिर वा माटी। हाँ। इस सांस की ये कीमत है, इंसान की कीमत नहीं है, इस सांस की कीमत है। हाँ। तो अपना वो तो बेचारा भगत था, बेबे भक्ति करे था। हाँ। वो 15 दिन पाछे फिर कारसी आई, फिर बरती रह गया। हाँ। तड़के ये बोला, "बाबू रोटी खा ले।" हाँ। "बेटी, ये मैं रोटी को ना खांदा, मैं तो गैस का बरती हूँ। हाँ। और मेरी तो तू रसोई साफ कर कर एक कप चाय बना दिए बेटी।" हाँ। बरड़ान लागी, हाँ। "के ही है व्रत बारत?" हाँ। तीसरे दिन का बहम हो रहा है, कुछ ना ही है व्रत बारत, और मेरे बस की कोई ना है चा चू बनानी। हाँ। सारा दिन डेगची ना उतरण दंदा, बेबे जब तक डेगची हम चूल्हा पर, हाँ, बनाया कर दे। हाँ। जब कड़े गैस थी, हाँ। तो सुसरा का होगी है, तब वो सिखा दी किसे ने। हाँ। बहू ने तो एकदम चाला पाड़ दिया। हाँ। कितनी खुश रहा कर दी, रीब के हो गया एकदम। हाँ। बेबे कुछ नहीं बोल्या। हाँ। कुछ नहीं बोल्या बे, बड़ी मुश्किल ते बेटा पाला था, मुश्किल ते घर बसाया था। हाँ। इब घर बसाण में तो बहुत हंगा लागे बे, हाँ। उजाड़न में तो एक मिनट भी नहीं लागती। भी ना लागती। इब उजाड़न लागे तो उजड़ जांदा जब बे, हाँ। बेटा ने सिखाया कर, मरवा के, पिटवा के न कड़वा दे। हाँ। बेबे चुप चुपाका बूढ़ा कुछ नहीं कहे। हाँ। सारे दिन बरती रहा। हाँ। बेबे वा तो 15 दिन पाछे फिर गैस आगी। हाँ। फिर बूढ़े ने सोची, "अब तन्ने तो बरती रहना, हाँ। बहू चा की घूंट नहीं बनांदी। हाँ। तू अपना न्यू करे, इस गैस ने बेच दे। हाँ। कोई तो भगवान लेवेगा, को रह लेगा बरती। हाँ। तू इसने बेच दे।" हाँ। वे बूढ़ा तै नहा धो के, हाँ, अर बेबे अपणी बदल के कपड़े जिसे बेचारे धोरै थे, हाँ, पुराणे दराणे, हाँ। अर चालदा चालदा बे तुलसा मैया का, अर एक पाता तोड़ ले गया। हाँ। एक पाता तोड़ ले गया। हाँ। अर तो जाके बेबे शहर में मार्या रुक्का, हाँ। कोई ग्यास ले लो, कोई ग्यास ले लो। हाँ। बेबे ग्यास, जो उस शहर का राजा था नगरी का, हाँ, वा राणी आई जाली पे, हाँ, आके कोई बूढ़ा व्यक्ति रुक्के मारे है, ग्यास ले लो, ग्यास ले लो। हाँ। अर जै इस नगरी में इसकी मान ले ग्यास के बेचण की होया करे है। हाँ। अर यू बेचारा बेचे है, जै इस नगरी में या ग्यास किसे ने ना ले, हाँ, अर तो राजा की हीण हो जाएगी। हाँ। न्यू कह देंगे, कहेगा उसका राज में गया था, मेरी ग्यास नहीं बेची। हाँ। बांदी तै न्यू बोली, बांदी, जा इस बूढ़े ने बुला के ल्या। हाँ। अर या ग्यास तो हम ल्यावेंगे। हाँ। बेबे बांदी बुला ल्याई, बूढ़े आ जा। हाँ। राणी लेवेगी तेरी ग्यास। हाँ। बेबे आ गया, हाँ। आ गया, बैठ गया साल में। हाँ। बोला, बेबे ताखड़ी बाट ठा ल्या। हाँ। ताखड़ी बाट ठा ल्याई बेबे उसने। एक पालड़े में तै तुलसा का पाता चढ़ा दिया ग्यास की जगह, हाँ। अर उस राणी ने सारा धन चढ़ा दिया। हाँ। बे वो तुलसा का पाता चढ़ रहा था, जो उस पालड़े में ग्यास माता बैठी थी, हाँ। वो पालड़ा ही नहीं उठा। हाँ। वो पालड़ा ही नहीं उठा। बे सारा शहर में ढूंढी पिटगी। हाँ। बूढ़ा ग्यास बेचे है, बूढ़ा ग्यास बेचे, बे सब भाज लिए। हाँ। सब भाज लिए तो न्यू भाजदे भाजदे आए कित जाओ हो, उस बहू ने भी बूझ लिए मैं जांदे। हाँ। आए कित जाओ हो, के बेबे तेरा सुसरा ग्यास बेचे है। हाँ। देख के आवां हाँ क्यूकर बेचेगा। हाँ। बेबे बहू का तो उस गलती का एहसास होया। हाँ। अक ओ हो, तन्ने तो बहुत भारी गलती कर दी। हाँ। अर तेरी गलती में तेरा सुसरा ग्यास बेचे है। हाँ। ना तो कोई ना बेचे है। हाँ। या बिराणी सी एक पत्थर ना पाड़ दे कांता। हाँ, या तो सही। हैं, आ तो बेबे वा बहू भी भाज ली। हाँ। बेटा ड्यूटी पर जा रहा था, बे बहू भी भाज ली। हाँ। भाज ली, जाकर बे पब्लिक खड़ी थी, वा भी खड़ी होगी। हाँ। देखा तो बे वो एक तुलसा का पाता चढ़ा रखा पालड़ा में, अर राणी ने सारा धन चढ़ा दिया, बे वो पालड़ा नहीं उठा। हाँ। पालड़ा ना उठा, इतना भार्या हो गया ग्यास माता का पालड़ा। हाँ। इसमें तो इतना सत है बे, या तो दुनिया ने मोक्ष देण आली है। हाँ। इस बिना तो मुक्ति भी नहीं होंदी ग्यास माता बिना तो। या तो बेबे भगवाना ने भी करी है, हाँ। राधे ने भी, सीता ने भी, बे या तो भगवान ने भी करी है ग्यास माता तो। हाँ। इतनी सत की है। आ तो बेबे वा बहू तो अपने सुसरे के पायां में पड़ गई। हाँ। पायां में पड़ गई, न्यू बोली, पिताजी मेरी गलती होगी। हाँ। और इसकी पापण तो मैं हूँ, दोषण मैं हूँ, जो तू ग्यास बेचण आया है। हाँ। अपनी ग्यास ना अपना घरां ले चाल। हाँ। अर मैं तेरी सेवा करूंगी, हाँ। अर इसने बेची नहीं। हाँ। बेबे उसने उड़ा अपनी गलती मानी, हाँ। कांता, अर जब वो बूढ़ा अपनी ग्यास ने उल्टी घरां ले आया, हाँ। अर बे उस बहू ने फिर अपने सुसरे की सेवा करी, अर वो बेबे आई ग्यास भरती रंदा, हाँ। अर वो किमे खाया नहीं करे था, एक चाय पानी पिया करे था बस। ज्यूकर मान ले चाह पानी में तान बाजे ना इंसान की, या तो खाण की टाल करो। अर जै नहीं बाजे तो एक टेम में अपना फल ले लो जिसा थोड़ा बहुत खाया जा, ना तो चाह पानी पी कर रहा जा तो वह सब तो बढ़िया है। बेबे वो तो फिर आई ग्यास रंदा अर बे बहू जै बे कंधा जाई बे चा की घूंट बना के देंदी, बे बढ़िया सेवा करी बूढ़े की, बेबे उसका तो ठाठ लाग गई। सब क्याहें की मौज कर दी, घर का रूबरू हो गया उसका तै। वा पड़ोसन फिर जलन लागी। जलन लागी बे बहू ने तै, बहू तै जो वा दिखदी ना, न्यू कोशिश करदी घर में फेर बड़न की। बहू तो अपना गेट मूंद लेंदी। फेर नी वा किसे की बातां लागी, कि एक बार की तेरी बातां लागी, मेरा तो घर का नाश करवा दिया था तने। अर इब मैं किसे की सुनने वाली नहीं हूँ। बे ग्यास माता जिसी बूढ़े ने आई, इसी सब ने आई और बे उसने सेवा करी बहू ने, इसी अपने सासू ससुरां की सेवा सब करी।